इद हिंदी भाषा, इद मोदटल वाता। मजे, ए मोदटल वाता माविदु, इंजर मंतेर। मोदटल वाता बा। मोदल मावुर ताकतेर बा। मरो रोकोडवा रेंडवा करीमकी, बती राजवाड़ा हुड़ा ताकुस। इक डिग्री की तड़किरन सॉफ्टवेयर से ताकसवा सिले। बारी, नेंड ये सा निमरकत सिले मा। अदेन लासी, नेंड जाति बारी परेशान आते चोर चोकोटना जाति। नेंड बोने झगड़ा किया वायो, बोने रांगा वायो, बोने बताई किया वायो। आतल जाति, बती नेंड अचोर चोकोटना जाति नेंड बारी पेचरता, इनवल नेंड विचार कियाना, नेंड सरकारना मकरो धाड़ी जरता। नेंड भारत देश आयदु, सिंगर देश, तान बदली कीतेर प्रो। नेंड माकु उंदी स्टेट गिर सेइमकी, उंदी राष्ट्रम गिर तैयार से कीमकी, भारत देश मा कोइतुरा। बती 1947 वातस्के, स्वातंत्र्यम वातस्के, माकुन उंदी राष्ट्रम गिर कीमकी, मराठकुन महाराष्ट्र कीते, तेलुगुकुन तेलंगाना कीते, गुजरातुन गुजरात, समदिर बचले जाति मता, अचले राष्ट्राल तैयार कीते, बती माक बतल कीते कर, तेलंगाना ते दुरुस्ते, महाराष्ट्र दुरुस्ते, कोन्नी जिल्लान बेहकी के छत्तीसगढ़ ते दुरुस्ते, मध्य प्रदेश, महाराष्ट्र के, ईके हाके कीसिकुनो माक परेशान कीते। अदे मागिर उंदी गोंडवाना राष्ट्रम पीमड़ इत्तेके मागिर लिपि मंदु अनि मा धर्म कापाड़ंदा। मा धर्मतुन कापाड़सी बराबर मंदु, मा भाषा गिर बच्ची कींदा। नेंड चंद्रपुर डिस्ट्रिक्ट उन बाजुतुन नौन मीटिंग वेले थोड़ी तुमुर कोयांगे वायो। माक वायो मराठी, ऊर्क वायो कोया। इमा ड्रीम कोयाने वेते कोर मिटे मिटे सूड़ माड़। ऊर्क अर्थम काने माड़ते। कसाय कर असाय परी मराठी न सांगा। इत्तेके माक वाता वायवा वेहतोम, बद्दे चुक भूल आते गिर माफी कीमट जर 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 मराठी ने वेहतोम। तेंके उंदी 10 गाड़ी ने तैयार आते पिस्सा वाटे वाले। 10 गाड़ी ने बाजार माते चंद्रपुर तो। चंद्रपुर तो। अंटे संजी वातो। रेंड बद मुकाम पकन बेलितो। अच्छा, हानो, नेंड इगे मराट चोकोट मंतट इंतट। बती नाड़ी गिर इगे अदे परिस्थिति वाल मंता। बारी तेके मा गोंडी भाषा काम सीसेर सिले बगा। बारी काम सीसेर सिले, माक स्टेट सिले। मराट इंतट गोंडी भाषातुन बच्ची कियाना, बच्ची कियाना। मा भाषा बगा काम सीसेर मा। नेंड ऑफिस ना सोते तेलुगु वड़कलागा। नेंड बगा सोते गिर हिंदी वड़कलागा। आतल परिस्थिति वाता, इंके उंडे मुने सोते कोंडे इंग्लिश वासेर मंता। बगा बच्चे मांता मा भाषा। अचो डगुर भाषा, अचो डगुर जाति ता भाषा, भाषा, जाति, नेंड दूसरा के मागा MPDO मत्तो उटनूर मंडल तगा। समदिन डगुर भाषा, गोंडी भाषा इंदुर। गोंडी भाषा तले समदी पिल्ला मेरे। आतल भाषा मा, आतल धर्म मा, नेंड बेके बहन आतल मना। अदेन लासी, नेंड तुड़कुरकुन भूमि मनो, तुड़कुर वेले साड़ा गिर केरियुर, बती ऊर धर्मते ताकन। ऊरा धर्मते ऊर ताकंतेर इंजेर डेवलप आतेर। नेंड पिपा टुकड़े ऐसरेड बोमंतेर नाड़ी सेठ आंतेर, मराट अच्चोरे मंतेर, 20 एकर भूमि मंजी गिर अच्चोरे, 10 एकर मंजी गिर अच्चोरे। मराट ट्रीटमेंट गिर भूमि मनो। खाली जरासी जागा कीसी जरासा रोन वाड़तिर ते खतम। ऊर डेवलप आंते। बारी डेवलप आंते, ऊरा धर्मते ऊर ताकन। मराट बेके मा धर्मते ताकसेर सिलवा। ते गोंडी धर्मता रीति विचार बतला। आ धर्मते ताकतेके माक येस बरकत कु। मराटु धर्म सीवल जाति मा। आतल जाति ने समदी जाति मा बूड़ पिस्तांग असके। सतयुग द्वापर युग नगा समदी जाति ने पूरे जाति मा बूड़ पिस्ता। नेंड बारी इतल परिस्थिति वाता। नेंड मरमी कियाना पेटी नंगे तेके। वहुर तेत्ता असली ते दुसना। जैसे बाकी तेर नेंड सितरना। लास्ट में गड़ियाल तेर मंदना। जीतम तेर मंदना। इतल परिस्थिति बारी वाता चो डगुर जाति। अदेन लासी विचार कीतेर 2001 नगा माउर महान मेधावुलकु जंगोबाईना दीक्षा टेंडते। नेंड जंगोबाईन गे, उंदी जंगोबाई तेके बदो ईतल बाई समझ मातेर। अगिन धूड़ रायताड़ ताना मोदड़ परो। कोसबेन रायताड़, वर पूतुड़ रायताड़, निरंकार निर्गुण के। इद पेन, दिसकेते, तूड़केते दिसो, पीकेते के सापड़े माय आताल पेन। मावा बोटिदगा मंता, अनि मराट बेहकी, बत्ते लक्ष्मी, बत्ते जगदम्बा। नेंड जंगुबाई मराट काल केरतेके माक चिंता, बदो लक्ष्मी इत्तेके अद ऊरा हिंदू धर्मता आंद। अदेन पूजा कीतेके माक वायो, ताना विद्या वायो, ताना विनती वायो। नेंड माक कोइतुरकुन कोया वड़कतेके अर्थम आयर। नमड़ भाषा इंग्लिश वड़कतेके मीक अर्थम आंता। आने मनंता बदगिरे। मा पेनदा मराट सरी ताकतेकेने माक बेहकी अद पेन माकुनु चिंता। अदेन साटी धर्मतुन मराट कापाड़तेके धर्म माक कापाड़ा। धर्मतुन मराट कापाड़तेके धर्म माक कापाड़ा। असके धर्म इंदिर। इंका चट्टाल किंते, मराट चट्टमुनु उल्लंघिंची ताकतेके केस आयो। नन्ना इगे वातो नीक पासक ना पर केस आयो। आने गोंडी धर्मते ताकतेके माक पाप लागो। अद्दे गोंडी धर्मतुन चट्टम, चट्टमुने इद अदेन साटी गोंडी धर्मते एलकतनगा मा जाति ताकतेके डेफिनेट गा डेवलप आंता इंजिकुन नन ई संदर्भंगा। मीकु अनुमानम मत्तेके खाली 3 सालक वाटट। मीकु अनुमानम मत्तेके मीकु दोस्तिरु बोरे। मिमेट 3 सालक वाटसी दीक्षा करेक्ट ताकसी सूड़ा। मीकु पावे मातेके वाटा, पावे मायके वाटमा। अद गिर वेहंतोन। खाली 3 सालक वाटा, वाटसी सूड़ा। इंका बहान इत्तेके खराब वेहवली वेरेटी आतेर। चोकोट वेहवली कमी आतेर। खराब वेहवली। इंका मराट वेहची दांतोम। मीकु 90%, 90 लोकुर वासिकुन जंगुबाईनगा बोर येवंतेर। तड़मित पियाना बती जंगुबाईन पीवा। बोर पियाना। मा पेंदु मराट पीवेके बोर पियानी, दूसरा जातिर वासी। अदेन साटी ईतल गति आता, मावुर हीन वड़सी वड़सी पजे थोड़ीते। एकसी परंत एकसी, हिम्मत कीसी, ममड़ के राने माक वेरुस्ते तोले। नमट हिम्मत कीसी पीतो, नेंड चोकोट आता माक बताई कमी सिले। अदेन लासी नेंड ममड़ पुरो, निंगा ममड़ पुरो, इंजेर मराट अचोर गारंटी, मराट बारी गारंटी सींतोम, मराट चोकोट आतोम, इद मार्गदगा वासी चोकोट आतोम इंजेरे, मराट मीकुन इंके गट्टिगा वेहतेर मंतोम। मंडे वरोना भरोसा ते सिले। आनिता, अदेन लासी, ओरे बतंग वेहिरु, मराट वेरिवल अवसरम सिले। कंपलसरी मावा भक्ति माक ओर वेहान पुरतुतरे। नीकु नाड़ी तापति वातेके, काम सीवल रायरूर। नेंड वेहान पुरतुतरे, नीकु मिसगाइड कियान पुरतुतरे। बती नीकुनु नाड़ीता मदत कीवल रायरूर बातल आपति वातेके गिर पेने कापाड़ा लागर। बते वातेके गिरे पेने कापाड़ा लागर। अदेन लासिन पेंदुन पियना। नेंड कबड्डी करसंतेर मावुर कांडी। बद्दे जाति के जो रच्चुरान कबड्डी करसंतेर। बारी स्टेट लेवल संदूर, बारी चैंपियन प्लेयर कायु। बारी आयु। ईरगा पेन सिले नी कोता सिले। नेंड अगदा आने देके कोता तेर दोसना। सत्य पेन तेर माका गए ना। इदु वीर राजेश। वीर मड़ावी राजेश। परेशान मत्तोर वे। सीआरटी लासी आईटीडीए गा वातोर। माउट हीन सापड़े मा। ए मन निहिन इन वातोर मामा। ईद बतल रा नीक बगाई पेन वातोर जंगुबाई दीक्षा वाटा इत्तोम। लास्ट नो वड़कले सीते ओर वेहानुर मी। ती हिनो वेलेटिर। वेलेटिर पुलिस वातेर जॉब का नाक नौकरी पाहजे तेके नौकरी माता। नाक मरम्याड़ पाहजे तेके मरम्याड़ संतान माते। माक येत बरकत सीम इत्तेके वाहुक नगा 20 कुंटल कापुस पेंडवली, 125 कुंटल पेंडसे मंते। इनो बच्चुरो डेवलप आते। नेंड मावा जंगुबाई चैनल इंजर निमेट यूट्यूब ना पातेके, मावा पूरा वड़कता पावे मातुरांगी, अदेन गवांता। जंगुबाई चैनल इंजर यूट्यूब ना पावे, मावा पूरा वड़कतंगा, मावा विसान राव साहब, उन कोटि कोटि धन्यवाद। अच्छा कुच्ची मंत्रो, उन कोटि कोटि धन्यवाद। मावा पूरा वड़कता पूरा जंगुबाई चैनल तक वाड़सी मीकुन तो हंतरो। हाँ, अदेन लासी धर्मते ताकड़, धर्मते ताकड़। नमड़ दूसरो वेहोम, पेरसा पेन बद्दान, जंगुबाई बद्दान, रावल पेन बद्दान, मसेमाल बद्दान, दिवेन वेहले वातो ममड़। मड़ दूसरो धर्मतगा वोइनेन वायमकी। नेंड बद्दो पेंदुन ना सर्दी सरी तोहले वायमकी। नेंड बारी, इन कीने कीनेके मावा जाति मारा, इचुर असलिक ना पेन। नेंड प्रकृति तुर, मड़ पूजा कील रांदर, नेंड पिरवांतर ते पेद्दा पूजा कील रांदर मरा। नेंड यदवाल रायतेके बिदरिंकी भूमि पूजा कीवल रांदर मरा। नेंड केड़ते दायवाल रायतेके राजुना पूजा कीवल जाति मावा। अनि नेंड दूसरा धर्मके सोतेके इंके क्रिश्चियन ने सोड़ीते कोनी लोको। बरकत सिले। मा आदिवासी तक बरकत सिले निकोन क्रिश्चियन ने सोड़ीसे मंते। हिंदू धर्मतके सोड़ीसे मंते। बेके बेके सोड़ीसे मंते। अचुर असलिक ना धर्म नेंड बूड़े मासेर मंता। अदेन लासी माक इद्दे धर्मतगा बत्ताय कमी सिले। समदी धर्मन गटाल के डगुर धर्म। इंके तुड़कुरकुन बताय मनवा संजी के डेवलप आसेर मंता। तो ऊर बतल इंते गोंड बाई बड़ा, मुसलमान बाई छोटा। इत्ते ऊर गटाल के मरा डगुर। ऊरु नेलेंजनानी सुकुमना पूजा कींते। मरा नेलेंजनी पोड़ना पूजा कीवल मावा जाति। अदेन साटी मुंडातगा गिर नेलेंज पोड़, झंडातगा गिर नेलेंज पोड़, भीमातगा गिर नेलेंज पोड़, ने बगा गिर सोतेके बग्गिरे इदेनगा नेलेंज पोड़। ते अदेनाई मराट पूजा कीवल रांदर। सूर्यवंशी ताना वंशी ते खानदानी आंद मावा। नेंड सूर्यवंशी बारी ते राजगोंड। सूर्यवंशी राजगोंड। अद वंशीतुर आंदड़, मल्ला राजली आंदड़। अदेन लासी, मराट अद पेंदा पूजा कीतेके, माक बताय कमी मनो। अदेने इत्तेर जंगो लिंगो। मीकेन पीके तिक दिसो, इके फोटो उंटे नंतेर वीर, अव गलत आंदु। नेंड ईतल जंगुबाई मता, पद्मापुरी काको आतल मता, काकोन फोटो सिले, बदेन फोटो सिले, प्रकृतितुने काको इत्तेर। प्रकृतितुने जंगुबाई इत्तेर, प्रकृतितुने पांडी कुपर लिंग गुरु इत्तेर। यादिते पूरा जाति अर्थ। असके उंदी अवतार ते पांडी कुपर लिंग गुरु। अवतार ते वातोर मावर सूर्य, मावर सूर्य। अनि माकु नगर यादितल टेंडसी धर्म वेहतोर। इद धर्मते ताकड़, मिरट समदी जाति नल डगु जाति। मिरट इद धर्मते ताकटु। इंजिकुन वेहचुकुन माक बुद्धि वेहची, मला तना सोडितो। अस्के बच्चे जलते मरट धर्मते ताकता, अच्चे जल माकुन आनंद मता, ई देशनगा राजलिर मता, वाड़ा मता, हुड़ा मता, किला मता, समदी मता। बती बस्केते मरट धर्मते ताकवल बंद कीता, अस्के मावा ईतल माकुन दुस्कट लागता। नेंड दलिंदर लागता, नेंड येस सिले, बरकत सिले। अदेन लासी, इच्चोर असलिक ना जाति, मरटु समदिरे, येसने ताकना उंडे बेलेट सार्क वेहवलिर मंतेर काबट्टी, नाक सीत अवकाशमुनु, ये मास्टरु, मला अगिंदु रायताड़ पांडुकुपर लिंगुरुन काल केरसे, मा जातितुन समदिरकुने चोकोट केने जरूर काल केरसे नाक सीत अवकाशमुनु, नना मास्टर समदिरकुन जय सेवा, जय जंगु, जय लिंगु, जय पेरसापेन।